तत्थई ममा दई, तत्थई ममा दई। फसल के गिर गे, या भाई। फसल के गिर गे दर्रा म तोला देख के गोंदा। अरे तुंहर बाबू के नाड़ा। तैं ह अपन घर में गुड़ाखू बेचथस, तरी तरी। नहीं। बेचथस तो चा। हमन का झूठ बोलबो? टाट राम, बता ते कर दोहा कर मन गुड़ाखू कान डरे। बेचथस तो मैडम, कार ला बारी मारथस को। अब एक ही ठीक चारा हे तोर करा। हमन ला गुड़ाखू दे दू चार पाकिट। तभे जाबे तैं इहाँ ले। नहीं, चुप हो जाइए। वानी लागे रे दादा। हमन ला देते हस त जी। तभे ढीलबो तोला। नहीं, नहीं, नहीं। दादा ना वो। नहीं। जम्मो गुड़ाखुर मन ऑर्डर में हे गा। काटे नहीं कटते हे दिन अउ रात, कहने वाला रेहेंव तोला दिल के बात, ले आज मैं कहिथंव रे। अरे का होगे वो? रिचार्ज करा देन मोबाइल में। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. ए बाबू सुन तो गा, लॉकडाउन कब हटही जानत हस का? हरेली के बाद। अच्छा, अउ हरेली कब हे? तीजा के पहिली। अइसे का? अउ दूनों कब हे? सावन भादो में। त सावन भादो कब हे? तो काबर बुथाए? एकर जरूरत नहीं हे। मतलब? जब मोर करा संउहत डिस्को लाइट बैठे हे, त एकर का जरूरत वो? अच्छा, ते हमन ला सिखाबे? अउ कहाँ गेस रे कुतरी ना? कइसे करथस रे? सिलवारे कुछ नहीं क्या? देखा आपने लापरवाही का नतीजा। ओ हो हो हो, बहुत मना डरे लॉकडाउन रे भैया, सबके धान मन पाकत हे, धान लुए के दिन बादर आ गे हे। का हाल चाल गौंटिया, बता। पूरा गांव ला घूम डरेन मालिक, लेकिन बनिहार नहीं मिलत हे। गा, ये सब सुक्खा पड़ जी धान मन ह, तइसे लागत हे। का बात करथस पगला, कइसे नहीं मिलही? तोला खोजे नहीं आहे पहिली बार। मंदिर पारा जाके देख, पाँच छह झन तोला इसने मिल जाही। नहर पारा जाके देख, 10-20 झन तो हंसिया धर के इसने बइठे हो। लेकिन सुन ना, अरे यार, ओमन उटपटांग रेट बताथे अपन, जतना कमाए नहीं ओतना पैसा लेथे। काबर आनी बानी कोखी लगाथस रे, सोच बाय नहीं के सकस, खोज नहीं सको कि? लेकिन कुछ नहीं आय रे, तुमन ला मिल जात हो खोजवार भाई के। रोक ना सरकार, सब झन बुकिंग में चलत हे, डबल पैसा दे के अपन डहान तीर दूं। कंगला पर जाबे रे पगला, लॉकडाउन में परिच गे हन। खोजे में देवता मिल जाही, फेर सस्ता बनिहारिन तो कभी नहीं मिल सके, सोच ले। ये बड़ी अच्छी बात है। रुको जरा, सबर करो। अरे बुधराम। हाँ मालिक। तोर दाई अउ तोर बाई जाही नहीं रे हमर खेत में धान लुए बर, दू पाकिट गुड़ाखुर घलो दूं बोनस में। हाँ मालिक, महूँ चल दूं। बनिहार नहीं मिलत हे। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं ये। धान लुए बर नहीं जाव कथस? यहाँ 10-10, 20-20 एकड़ रेगहा ले हन, तेला तोर दाई ददा लुही रे। अरे, अरे, तोहर मुँह। सुन तो लेत मोर राजा, मैं तोर धान ला लुआ दूंगा, बनिहारिन कर दूहूँ, हार्वेस्टर घलो लगा दूहूँ ले, लेकिन मैं खेत खार नहीं जाऊँ, मतलब नहीं जाऊँ, बात खतम। हार्वेस्टर लगाहूँ कथस बेजागर चोट्टी। जब ले लॉकडाउन ह लगे हे, घर में पैसा कतना दुकाल पड़ गे हे, पहिली दिन चना ल खाथन, बिहान दिन ओकर फोकला ल खा के जियत। काली ले ते मोर सन खेत जाबे धान लुए बर, मैं हंसिया पजा के रख डारे। अउ अगर नहीं जाऊँ कहिबे ना तो हंसिया ल चाकू बना के कुकरी कस गोप के कच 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 कुटी। अतना मेहनत से वीडियो बनाथन यार, लाइक करे करो, शेयर करे करो अउ चैनल ला सब्सक्राइब घलो कर देवव।